स्वागत बा आप सभी के आज के वीडियो में। तो चलिए शुरू कर जाओ भोजपुरी के ताज़ा खबर बिल्कुल फटाफट अंदाज में। वीडियो शुरू करे से पहले आप सभी के बता दी, भोजपुरी सिनेमा से जुड़ल सभी खबर सबसे पहले देखे खातिर हमनी के चैनल के सब्सक्राइब करी और ये घंटी के बजा दी। पहिलका खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के सुपरहिट गायक व अभिनेता प्रमोद प्रेमी यादव के ओर से, जिनकर गाना रोअत तरी कनिया हो फुल वीडियो सॉन्ग वर्ल्ड वाइड रिकॉर्ड्स भोजपुरी के यूट्यूब चैनल पर रिलीज कर देहल गईल बा, जौना कि आप सभी चाही तो जाके देख सकीले। दूसरा खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के पावर स्टार पवन सिंह के ओर से, जिनकर गाना तोप लो जवनिया ओढ़निया से फुल ऑडियो सॉन्ग वर्ल्ड वाइड रिकॉर्ड्स भोजपुरी के यूट्यूब चैनल पर रिलीज कर देहल गईल बा, जौना कि आप सभी चाही तो जाके सुन सकीले। तीसरा खबर निकल के आ रहा बा अंकुश राजा व खुशबू शर्मा के ओर से, जिनकर गाना पोसल सुगानवा फुल ऑडियो सॉन्ग SR के म्यूजिक के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कर देहल गईल बा, जौना कि आप सभी चाही तो जाके सुन सकीले। चौथा खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के चॉकलेटी स्टार अभिनेता अरविंद अकेला कल्लू व अंतरा सिंह प्रियंका के ओर से, जिनकर गाना साली जी सहारा करो फुल ऑडियो सॉन्ग आदि शक्ति फिल्म्स भोजपुरी के यूट्यूब चैनल पर रिलीज कर देहल गईल बा, जौना कि आप सभी चाही तो जाके देख सकीले। पांचवा खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के दबंग सुपरस्टार खेसारी लाल यादव के ओर से, जिनकर गाना भातार मारे लागी फुल ऑडियो सॉन्ग जी म्यूजिक भोजपुरी के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कर देहल गईल बा। ई कबाड़ी वाला आशिक के ही ऑडियो सॉन्ग बाटे, जौना के बस नाम बदल के और जी म्यूजिक भोजपुरी के यूट्यूब चैनल पर रिलीज कर देहल गईल बा, जौना के आप सभी चाही तो जाके सुन सकीले। छठा खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के सुपरहिट गायक व अभिनेता समर सिंह व कविता यादव के ओर से, जिनकर गाना कोरवा में सुता के चल गयलू फुल ऑडियो सॉन्ग विनायक डी फिल्म्स के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कल गई रहे, जौना के 40 मिलियन यानी 4 करोड़ से ज्यादा बार देखल जा चुकल बा। आप सभी चाही तो जाके देख सकीले। सातवां और आज के आखिरी खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के दबंग सुपरस्टार खेसारी लाल यादव के ओर से, जिनकर फिल्म मेहंदी लगा के रखना 3 के गाना ओठवा से मधु चुए फुल ऑडियो सॉन्ग इंटरटेन भोजपुरी के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कर देहल गईल बा, जौना कि आप सभी चाही तो जाके सुन सकीले। तो आज के वीडियो में बस इतना ही। वीडियो के देखे खातिर आप सभी के बहुत बहुत धन्यवाद। अगर वीडियो अच्छा लगल तो लाइक करी, शेयर करी, कमेंट करी और हमनी के चैनल के सब्सक्राइब कर दी।